मत्ती कर सुसमाचार कर छठवा अध्याय। दान। सावधान रहा, तोहरे आबदिन मन के देखाएक ले अपन धार्मिकता कर काम ना करा, नहीं तो अपन स्वर्गीय आबा से कोनोए इनाम नी पाबा। इकर ले कि जे बेरा तोहरे दान करबा तो अपन आगे सेहनई ना बजवावा। कपटी मन तो इसन करेन। उमन आराधना घर में और धुड़ा मन में इसन करेना, जे कि आबदिन मन उमन कर बड़ाई करो। मैं तोहरे से सच्चे कहथन कि उमन अपन इनाम पाए चुकलें। पर जे बेरा तोहरे दान करबा, तोहरे कर दहिना हाथ का करत है, बाया हाथ हो ना जानो। ई लगिन तोहरे कर दान गुप्त में रहो और ताले तोहरे कर स्वर्गीय आबा जे गुप्त में आहे देखो थे, बदली में तोहरे के इनाम देवी। प्रार्थना। और जे बेरा तोहरे प्रार्थना करबा तो कपटी मन लेखे ना होवा, काले कि आबदिन मन के देखाए ले आराधना घर मन में और सड़क कर चौराहा में खड़ा होई के प्रार्थना करेक उमन के बेस लागेल। मैं तोहरे से सच्चे कहथन कि उमन अपन इनाम पाए गेलाय। पर जे बेरा तोहरे प्रार्थना करबा तो अपन कोठरी में जाबा और दूरा ढाइप के अपन स्वर्गीय आबा से जे गुप्त में आहे प्रार्थना करा। तब तोर स्वर्गीय आबा जे गुप्त में देखो थे, बदली में इनाम देवी। प्रार्थना करेक बेरा परजत मन नियर बाग बाग ना करा, काले कि उमन समझे ना ढेर कहल से उमन कर सुनाल जई। से ले तोहरे उमन नियर ना होवा, काले कि तोहरे कर स्वर्गीय आबा मांगेक से आगे सब के जानेल कि तोहरे के का का दरकार आहे। ई लगिन तोहरे ई नियर प्रार्थना करबा: हे हमरे कर स्वर्गीय आबा, तोर नाम पवित्र मानल जाओ, तोर राइज आओ, तोर इच्छा जैसन स्वर्ग में पूरा होएल ओसने है धरती में हो पूरा हो। हमरे कर रोज दिन कर रोटी आइज हमरे के दे, और जे नियर अपन गुनाह करे कला मान के माफ कर ली, ओहे नियर तोय हो हमरे कर गुनाह के माफ कर दे, और हमरे के परीक्षा में ना लान, पर बुराई से बचाओ, काले की राइज और वीरता और महिमा जिंदगी जुग तोरे हो। आमीन। ई लगिन अगर तोहरे अबदिन मन कर गुनाह के माफ करबा तो तोहरे कर गुनाह के हो स्वर्गीय आबा माफ करी। काले की अगर तोहरे अबदिन मन कर गुनाह के माफ नहीं करबा तो तोहरे कर गुनाह हो स्वर्गीय आबा माफ नहीं करी। उपास। जे बेरा तोहरे उपास करबा तो कपटी मन नियर तोहरे कर मुंह उदास ना हो, काले कि उमन मुंह बनाए रहेन जेकर से अबदिन मन उमन के उपास जनब। मैं तोहरे से सच्चे कहथन कि उमन ले फल मिल गेलक। काले कि जे बेरा तोहरे उपास करबा तो अपन मुड़ में तेल मखबा और मुंह धोबा, जे कि आबदिन मन नहीं तोहरे कर स्वर्गीय आबा जे गुप्त में आहे तोहरे के उपास जनक, और ई दशा में तोहरे कर स्वर्गीय आबा जे गुप्त में देखत है तोहरे के इनाम देवी। स्वर्गीय धान। अपन ले धरती में धान जमा ना करा, जेठिन कीड़ा और काई लागेल। और जेठिन चोर मन भुइकेला कइर के चोराएन। पर अपन लगिन स्वर्ग में धन जमा करा, जेठिन ना तो कीड़ा लगेल और ना कई लगेल, और जेठिन चोर ना भुइकेला करेल ना चोराएल। काले कि जेठिन तोर धन अहे, ओहे ठिन तोर मन हों लगल रही। देहा कर इंजोत। देहा कर दिया तो आँएख हिके, ई लगिन अगर तोर आँएख निरमल अहे तो समुचा देहा हों इंजोत रही। पर अगर तोर आँएख खराब अहे तो तोर समुचा देहा हों अंधार होए जाई। ई लगिन उ इंजोत तोर देहा में अहे अगर अंधार हुई तो उ अंधार कितेक बड़खा हुई। ईश्वर और धन। कोनो अबदिन दुई गो मालिक कर सेवा करेक नी पारेल, काले कि एगो के बैर दूसर के प्रेम करी, चाहे एगो से मेल और दूसर से बैर। तोय ईश्वर और धन दुइयो कर सेवा करेक नी पारबे। ई लगिन मोय तोहरे से कहत हन कि जीवन लगिन ई चिंता ना करबा कि हमरे का खाब का पियब, और ना अपन देहा कर लगिन कि का पिंधब। का जीवन भोजन से और देहा लुगा से बड़का ना लगे? आकाश कर चरई मन के देखा, उ ना तो बुनेल ना काटेल और ना गोला घरे जमा करेल, पर स्वर्गीय आबा उमन के खियाएल। का तोहरे उमन से बगरा कीमत नहीं खा? तोहरे में से के हर है का जे चिंता करके अपन उम्र के एको घड़ी हो बढ़ाए सकेल? और लुगा कर लगिन काले चिंता करल? जंगली फूल ऊपरे ध्यान करा कि वो कैसन बढ़ेल, ना तो काटेल ना तो चरखा काटेल। काले कि मैं तोहरे से कहत हन कि राजा सुलेमान हो अपन समुचा धन संपत्ति रई के हो उ जंगली फूल लिखे सुंदर लुगा से अपने के सजग नी पैर रहे। अगर ईश्वर जंगली घास के जे आई जाहे और कैले भैर में आग में सजल जई ऐसन लुगा पिंधल, तो हे थोड़े विश्वासी मन, तोहरे के हो वो काले नी पिंधई? ई लागिन तोहरे चिंता करके ई ना कहबा कि का खाब का पियब और का पिंधब, काले कि परजित मन ई सब चीज कर खोजर में रहेन, और तोहरे कर स्वर्गीय आबा जानेल कि तोहरे के ई सब चीज लागी। पर तोहरे आगे ईश्वर कर राज और धार्मिकता कर खोजर करा, तो ई सब तोहरे के मिल जाई। से ले कैल कर लगिन चिंता ना करा, काले कि कैल कर दिन अपन चिंता अपने कर लवी। आइज कर लगिन आइजे कर दुख ढेर आहे।